नमस्ते, प्रणाम। मैं आप लोगों से गुरु की शिव चर्चा भजन लेकर आई हूँ। भजन पसंद आएगा तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करिएगा। देख लो दीदी लो, ये शरीर के कोनो ठिकाना नहीं खे, कब का हो जाई कोई नहीं के बता सकत। रुपया पैसा सब कुछ छूट जाई। एक दिन आदमी के खाली हाथ आइल बा, खाली हाथ जाए के बा। तो देखी लो, रुपया पैसा सब छूट जाई हैं। अरे छूट जाई भवनवा सज भजनवा कैला सुगनवा ना, भजनवा कैला सुगनवा ना। रुपया पैसा सब छूट जाई हैं। अरे छूट जाई भवनवा भजनवा कैला सुगनवा ना, भजनवा कैला सुगनवा ना। सुगनवा कैला भजनवा ना, सुगनवा कैला भजनवा ना। ई दहिया ए सुंदर दहिया त बाटे माटी के खिलौना। ई सुघर दहिया बाटे माटी के खिलौना। रे सुगनवा माटी के खिलौना। अचके में ससिया टूट जाई, कलपत रह जाई मनवा। सुगनवा करल भजनवा ना। अचके में ससिया टूट जाई, कलपत रह जाई मनवा। सुगनवा करल भजनवा ना। गुरु के कर भजनवा ना, गुरु के कर भजनवा ना। माया के सब नगरी वसुगनवा, माया के सब लोग। माया के सब नगरी वसुगनवा, माया के सब लोग। रे सुगनवा माया के सब लोग। शिव के भक्ति से मुक्ति मिली, आ जाई इनके शरणवा भजनवा कर सुगनवा ना। आ जाई इनके शरणवा भजनवा कर सुगनवा ना। गुरु के कर भजनवा ना, गुरु के कर भजनवा ना। 4 दिन के जिंदगी पौला सपन में बीतल गईल। 4 दिन के जिंदगी पौला सपन में बीत गईल। अभी से धैला गुरु के ध्यानवा, अभी से धारा गुरु के ध्यानवा। रुपया पैसा सब छूट जाई हैं। अरे छूट जाई भवनवा सुगनवा कैला भवन भजनवा ना। सुगनवा कैला भजनवा ना। गुरु के कर भजनवा ना, गुरु के कर भजनवा ना। सुगनवा कर भजनवा ना, सुगनवा कर भजनवा ना।